आज हम पहुंच गए ग्राम पंचायत कुंज के वार्ड नंबर 2, वार्ड यानी वार्ड नंबर 2 के वार्ड सदस्य यशोदा देवी के नाती के छठी समारोह में भाग लेवे ले। नाती के नाम हको अनिकेत राज उर्फ गोपाल जी। तो अलियो तो अभी देखलियो बैलून तैलून यानी स्टेज उस्टेज सज रहलो, लेकिन हम जरी पहले आ गेलिए। नयका बुतरू यानी गोपाल जी के आशीर्वाद देवे टोला पड़ोस जे भी हल्की महिला लोग सवाल हथिन। ऐसी बीच उनके द्वारा सोहर गान के बीच बुतरू के पदार्पण मंच पर हो गए। सबसे पहले वार्ड सदस्य यानी बुतरू के नानी यशोदा देवी आशीर्वाद दिलखिन एका बुतरू के, और बाद टोला पड़ोस गांव घर के लोग भी बुतरू के आशीर्वाद दिलथिन। इसी बीच यशोदा भवन यानी छठी समारोह स्थल पर नवादा जिला परिषद के अध्यक्ष पुष्पा देवी जी के भी आगमन हो गए। एक बाद कार्यक्रम स्थल पर जिला परिषद अध्यक्ष पुष्पा देवी जी के ग्रामीण परिवेश में बड़ी ही पारंपरिक ढंग से इनका स्वागत कर गए। देखो महिला लोग इनका सिंदूर यानी सुहाग के प्रति सिंदूर नाक से शुरू करके लगा रही थी ना, और शायद पुष्पा जी के भी बहुत अच्छा लगले। बोललथिन कि यहाँ आके हम धन्य हो गलियो, इस तरह से हम अपना स्वागत पा करके। देख लो पुष्पा जी भी नयका बुतरू यानी गोपाल जी के अपन आशीर्वाद प्रदान कैलखी, आशीर्वाद दिलथी दुनू ओकर बुतरू के माँ यानी तनुजा कुमारी के भी आशीर्वाद दिलखी। ओकर बाद जैसे ही बाहर निकलथिन समझो उनकर फैन फ्लावर जे हलथिन यानी उनका चाहे वाला सब फोटो तोटो भी साथ में खिंचवेलखी। अब पहली बार कुंजैला आयल हरी छठी समारोह में। युवा दिलों के धड़कन और हर दिल अजीज यानी गोविंदपुर विधानसभा क्षेत्र के पूर्व विधायक मोहम्मद कामरान जी भी छठी स्थल पर पहुंच गए और बुतरू के आशीर्वाद देके बाहर निकलखिन। ओकर बाद हम सभी फोटो फाटो उनका साथ खिंचवैलिए। एक बाद नयका बुतरू के बुआ अर्चना जी द्वारा काजल रस्म कैल गेले। ग्राम पंचायत डुमरी के मुखिया प्रत्याशी सूरज सहनी जी, कुंज के मुखिया पति प्रहलाद जी, समाजसेवी मनोज सिंह जी, जिला पार्षद विद्याभूषण केवट जी के अलावा और सब गण्यमान्य लोग भी आशीर्वाद दिलथिन। एक बाद हमरो बारी आ गए, हम भी बुतरू के आशीर्वाद दिलिए। बहुत बहुत बधाई बुतरू के अनिकेत राज उर्फ गोपाल जी, है ना? नयका बुतरू के नाम है अनिकेत राज उर्फ गोपाल जी। प्यार से जिस दिन जन्म लेलके उस दिन विष्णु भगवान शंकर जी के दिन हले, इसलिए गोपाल जी। अरे तनुजा कुमारी और अमोद कुमार के पुत्र अनिकेत राज उर्फ गोपाल जी के आशीर्वाद देवे वाला के तांता लग गए। हर कोई इनकर बुआ दादा दादी जे भी अलथिन हल, चाचा चाची सखी सहेली कर मम्मी के सब लोग छक के दम आशीर्वाद दिलथिन। ओकर बाद अंत में सब लोग मछली भात के आनंद लेके अपन अपन घर वापस